हेलो दोस्तों, नमस्ते। कैसे बाटी आप लोग जरूर बताइए। और हम दिव्या स्वागत करत ही अपने देव दिव्या लोकगीत चैनल में। और आज लेके आल बाटी बहुत ही प्यारा सा, बहुत ही स्टैंडर्ड, बड़ा नीक बा। इतना मस्त बाना कि तू लोग सुनले बिना केहू भी जाई ना। और ई बा गारी गीत पंडित जी के ऊपर, समधी के ऊपर, भसुरू के ऊपर, अगुआ के ऊपर, सबके ऊपर बा। तो ये से पूरा गीत सुनिया लोग, तब तो मजा आई। और आवाज सुनावत है। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। इत मड़वा में लाइट के काम कैले बा, इत मड़वा में लाइट के काम कैले बा। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। इत मड़वा में लाइट के काम कैले बा, इत मड़वा में लाइट के काम कैले बा। समधी जी के नकिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। इत मड़वा में एसी के काम कैले बा, इत मड़वा में ढोलक के काम कैले बा, इत मड़वा में ढोलक के काम कैले बा। ससुर जी के नकिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। पूरे मड़वा में ढोलक के काम कैले बा, पूरे मड़वा में ढोलक के काम कैले बा। जेठ जी के मुछिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। इता मड़वा में झाड़ू के काम कैले बा, इता मड़वा में झाड़ू के काम कैले बा। अगुआ के मुछिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। पूरे मड़वा में झाड़ू के काम कैले बा, पूरे मड़वा में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, देवरू के अखिया कमाल कैले बा, धमाल कैले बा। पूरे मड़वा में लालटेन के काम कैले बा, पूरे मड़वा में लाइट के काम कैले बा। बरती हमन के मुछिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। पूरे दुअरा पे झाड़ू के काम कैले बा, पूरे दुअरा पे झाड़ू